बड़े पत्थर चट्टा हे, बड़े पत्थर चट्टा ल हाथी कान पत्थर चट्टा कहिथे। खाली पेट खाथे। सुबह सुबह 7 दिन खाबे ना, तो जो भी पथरी पेट के निकल जाथे। ए दे नारियल के थाव घलक गिरे हे, ए गिरिस हवय ना, त नारियल गिरिस हवय का? फोड़बे ना, घर म हवय, लेगे हवं। ए दे। ये कहाँ आ हो, बड़े जन हे। कतना फरे हवय, लास्ट पिछले साल चारों मुड़ा गोल के फरे रहिस। पानी गिरिस हवय ना, त पूरा उल्होय रहिस हे, अउ एखर पेड़ ह कइसे ए होगे हवय संगवारी हो, मंजिया ए होगे हे, भुंजाए टाइप के होगे हे। अउ ए ददा। देखात रहे, टूट गए। भग गे धुन हवय, देख, निकल गए, निकल गए, फड़फड़ात रहिस बहुत टाइम के। फंस गे रहिस का ओखर पैर ह एमा। चील ए का ओह? का चीज ए? बन कुकरा? मैं ह ना हर्षित ला खोजत रहेंव, हर्षित। हाँ, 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 उही हरे, उही हरे। हाँ। कहाँ हे? बन कुकरा धुन का कहिथे तइसन हे। आमा के पेड़ म चढ़ गे हवय, ऊपर म उड़ा गए, उड़ा गए। मैं ह हर्षित ए फंसे रहिस हवय दे मा। अइसे, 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 अइसे होत रहिस, त कुछु ल धरे हर्षित ह पटकत हे का, अइसे कहिके हर्षित, हर्षित के चिल्लावत रहेंव। बहुत टाइम ले देखेंव, चिटपोट नइ करिस ना, त फंसे के जाने हवं। जाली के, हाँ। जाली में फंस गिस, करे हे पंजा। हव, हव। तभे तोल बलाए हंव। निकालबे अइसे कहिके आवत ले भग गए। चल, बने निकल गए। चल, ठीक। पूजा उजा कर डरे? हाँ, पूजा कर डरेन, सावन लग गे त। त तैं ह मस्त फूल नइ मिलिस हे ना, ये सफेद सफेद वाले फूल उसमें रहिन, पूरा झर गे हे। बेल हे ना, सब म तो ये लगे हे। कीड़ा खा दे हे। ए दे में ला साफ करे हमन आज, देख बेल पेड़ लगे हवय तेल में ला। अब हे सावन आ गए त बेल के पत्ता टोरे ल जाए लगथे कहिके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे हव आप सब मन ह? त संगवारी हो, ए दे आज हमन ह पूरा ए मेर ला साफ करे हमन। ए दे, अउ एती बर हमन ह मस्त लगाए हमन, जाने का का लगाए हन पता हे? ए लगाए हन हमन, भिंडी लगाए हन, गेवार फली लगाए हन, लौकी लगाए हमन, सब चीज मस्त। हाँ, ए बेल मेर ला साफ करे हमन, काबर जानथस? काबर के दे अब सावन म रोज हमन बेल पत्ता चढ़ाबो ना, अउ ए मेर के बेल ला पूरा ए दे कीड़ा खा दे हवय। हाँ दे, छेदरे छेदरा हो गे हे। तब तब पेड़ म कीड़ा। राख ल, राख ल छींचबे त हे साफ हो जाथे। हाँ, सब साफ हो जाथे। छींच देबो। उल्होवत हवय बढ़िया, पिछले बार मस्त रहिस हवय ना एकदम पत्ता मन ह, उहू दफे इसने कीड़ा खा दे रहिस खाए बर, तबो अच्छा रहिस हे। ए दे हंसिया ल भुला गे हवय। ए दे। बारी ल नींदत रहेन ना, नींदत रहेन ओतके टाइम एकदम रझरझउहन पानी शुरू हो गिस हे। अउ तहाँ पानी बंद होइस हे, गे हमन, आवत ले तहाँ फेर पानी सिटिर सिटिर। अब तहाँ पानी ह छोड़ लिही, जाबो अइसे कहिके देखत रहेन ना, पानी छोड़िस तहाँ फेर आए हमन। कपड़ा मन ला धोए हन तेन पूरा कच्चा हो गे रहिस हे। अभी धूप करत हे, एकदम गरमत हवय। त संगवारी हो, एमन ह आइन हे स्कूल ले, ओतना टाइम हमन ह बाड़ी साफ करत रहेन। अउ काम के करत ले दे कतना टाइम हो गए ना, अभी 1:30 बज गए, 1:30 बज गए हे। अभीचे हमन ह खाना उना खाए हन, अउ जात हूँ, हर्षित के तबीयत खराब हे, ओह नइ खाए खाना, अउ महू ल नइ खवाइस हे खाना, तबीयत खराब लगत रहिस त मैं खुद दवाई खा के रहेंव बाड़ी। ए ले धर तो हंसिया ला। अउ जात हूँ लकड़ी लाहूँ ना, ओखर बर रोटी बनाए लगही हर्षित बर। आबे ते कनी, आबे ना। सदा रे गर्मी, अइसना गर्मी में इंसान मरही धुन बाँचही ददा। देती बर संगवारी हो पूरा दुबिस दुबी रिहिस हवय, तेला दीदी ह लुइस हवय। कल मोर पारी रिहिस खाना बनाए के, त मैं खाना उना बनावत रहेंव, त दीदी ह एती बर ला साफ करिस हवय। अउ ए दे हे एक पेड़ जामे रिहिस हे संगवारी हो, ए दे पूरा सुखा के कइसे हो गे हवय, काय ह फरे घलक रिहिस हे कति बर के। ए दे संगवारी हो, ए देखा कलिंदर, कलिंदर ए जामे रिहिस हवय, एहे मतलब बीजा फेंकाए रिहिस हवय, त पानी गिरिस हवय ना, त पूरा उल्होय रिहिस हे। अउ एखर पेड़ ह कइसे एहे हो गे हवय संगवारी हो, मंजिया ए हो गे हे, भुंजाए टाइप के हो गे हे। अउ ए ददा। देखात रहे हूँ, टूट गे। का पागे भाई? ए हे कलिंदर। त संगवारी हो। कलिंदर ये? हाँ। कलिंदर त आय। एखर पेड़ हे ना, ए मतलब नहीं, सड़ गे रहिसे, बने टूट गे। सड़ गे रहिसे वो पेड़, ए देख ना, खरे हे, पूरा ए दे लागे हवय। दे दे ना, धरे, ओ देखाबे मत सब झन ला, नहीं फेर चिल्लाही, मैं नहीं जानों। हर्षित उर्षित ला मत देखाबे। काट के खाबे। ए देख तो, ए ती आ ना। ए मिर्चा के थरहा देवाय तेला देख तो, क्या मस्त जाम गे, अच्छा दिखत हवय गो। देखा पहली। देखावां? सहीच के। अरे हाँ, ए दे। हाँ। अंग्रेजी मिर्चा हे, कत्था कत्था लाल लाल नहीं हे, कत्था कत्था करिया। पूरा थरहा देवाय हे, ओमे अउ का कहिथे, हे लगाए हवन ना, ए तुलसी लगाए हवन, ओमे अउ हवय, लगाए हवय दादी ह, ए मतलब थरहा दे हवय लगाबो, अइसे कहिके। पूरा पौधे पौधा लगे हे संगवारी हो, देख सकत हा अपन पूरा, जेन हमर घर म ना एक से एक फूल पतेरा जड़ी बूटी सब चीज हवय। अउ का कहिथे, ये पथरी में काम आथे, दो देखा दे पत्थर चट्टा। एला काय बोलथे पता हे तोला? पत्थर चट्टा नहीं बोलय, बड़े पत्थर चट्टा हे, बड़े पत्थर चट्टा ल हाथी कान पत्थर चट्टा कहिथे। खाली पेट खाथे। सुबह सुबह 7 दिन खाबे ना, तो जो भी पथरी पेट के निकल जाथे। समझे? पथरी जो है ना पेट में, किडनी में। हाँ। तो संगवारी हो, ये देखो हाथी कान पत्थर चट्टा, अउ एक ठो नॉर्मल पत्थर चट्टा। हाँ, ये दे हवय। ए हरे पत्थर चट्टा। हमू, हाँ। भारी गरमात। ए काल, ए ना, ए काल कथों गा, सुबह कन ना मैं हा नारियल पाए हवं। ए दे नारियल के थाव घलक गिरे हे, ए गिरिस हवय ना, त नारियल गिरिस हवय का। फोड़बे ना, घर म हवय, लेगे हवं। ए दे। ये कहाँ आ हो, बड़े जन हे। कतना फरे हवय, लास्ट पिछले साल चारों मुड़ा गोल के फरे रहिस ना। हाँ। हाँ, जा, जा, देखन दे। दे, अब गर्मी लगे ल धलिस भाई एकदम। ये बाड़ी म भी पौधा लगे हे, चारों मुड़ा मस्त हरा भरा, अच्छा लगथे ना। ओखरे सेती लगाए हमन फूल पतेरा, पतझड़, पेड़, फल, फूल, सब कुछ। अउ मुसब्बी ला टोर टोर के। सब बेंदरा खा दिस। बेंदरा नहीं, बड़े बेंदरा हमर घर के लइका मन ह खा दे हवय। ए दे का चीज ए? ए देला खात हव, एकदम लाल लाल दिखत भाई पत्ता। आय? इसे बनाए कर, आज सीधा तो मत। हाँ, ए दे संगवारी हो, देखो एकदम लाल लाल दिखत पत्ता। रुक जा, मैं तीर ले देखावत हवं ना। एकदम लाल लाल फूल कस तो इही दिखत हे। दुरिहा ले देखी तेन मन नीचे के पत्ता हरा हे अउ ऊपर के पत्ता लाल लाल हे। क्या मस्त लगत हवय पत्ता एकदम। देख सब, हाँ, सब तरफ हरा हरा हे। अउ दे ए वाली इलायची पेड़ ह एकदम झाहू हो गे, एक नंबर दिखत गऊ। हाँ, तही नहीं हे माता। सही में एक नंबर गजब के दिखत हवय गऊ। ए मेर के अच्छा हरियाइस हे, ओ मेर के हे ना, हाँ, पक्के भी हिसाब ला तो बेंदरा खा दे टोर के, कहाँ गेल टोरा मैं, हाँ। भुट्टा लगाते हैं हमन। लगाए हन। तो बेंदरा के मारे नहीं बचाओ। अब बेंदरा। सब खा दी, हम एक ठो नहीं खा पाए। अब बचावे बेंदरा चाहे मत बचावे, लगाए हन अपन तरफ से, मेहनत करत हन। तो जय जोहार बोल दो। तो जय जोहार संगवारी हो, बने रहू हमर वीडियो में।